जय जोहार संगवारी हो, ये देख सकथो हमन खाना खाए बर बैठ गे हन। और छत्तीसगढ़िया थाली कोन कोन ला अच्छा लगथे, कमेंट करके बताना। आज खाना में का बनाए हे बताओ? चावल हे और ये छत्तीसगढ़िया स्टाइल के बफौरी कढ़ी उरीद दाल वाले और कांदा भाजी और ये देख सकथो लेड़गा बरी के स्पेशल साग। अउ का प्याज हे, पताल के सिलपट्टी चटनी हे। मोर मिस्टर सबो ल धर ले संगवारी हो, अउ खाए ल बैठ गे हे। ये देख सकथो, ऐसे खाए ल बैठ गे हे। आज के खाना कैसे हो रखे हे? एकदम बढ़िया हो रखे हे। एकदम बढ़िया, अच्छा लगत हे? त मुस्कुरात तो नहीं हस त? त मोर बर चटनी बचाबे टमाटर के, बता देथंव। हाँ, मोरो बर निकालहूँ संगवारी हो भात, भूख लग रहा है। अउ कूलर में आवाज आत हे पानी के, टू टू टू। ये देखो भात स्पेशल मस्त। अउ कोई कोई कमेंट करथे संगवारी हो निगेटिव निगेटिव, त निगेटिव कमेंट मत करे करो, अच्छा कमेंट करे करो। अच्छा अच्छा छत्तीसगढ़िया खान पान वाले वीडियो देखे ल मिलही आप मन ला, है ना। और ये बफौरी कढ़ी और चावल, कढ़ी और चावल के स्वाद के क्या बात करे जाए संगवारी हो, पूछो ही मत। ये कढ़ी तो पूरा दुनिया में फेमस है, लेकिन छत्तीसगढ़ के बफौरी कढ़ी, जो उरीद दाल के बफौरी कढ़ी बनाथे ना, ये देखो संगवारी हो, अइसन पूरा दुनिया में नहीं मिले भाई, जो छत्तीसगढ़ में मिलथे। और ये है कांदा भाजी अउ लेड़गा बरी के स्पेशल साग, मोर बर निकाल लेथों। ये दे, अइसे भाते मड़ा लेथों। भारी टेस्टी खाना है आज के, बढ़िया से। और ये देखो प्याज, ये थारी में रख लेथों, इती उती नहीं रखों। ये गोल गोल प्याज खा लो, प्याज खाना चाहिए गर्मी में। वह चटनी पूरा खा डरिस मोर मिस्टर ह, अइसनेच खा डरिस ह। दे कटोरी ल मोला, मैं खाऊंगी इसको। आमा का स्पेशल चटनी, ये दे अइसे। कढ़ी चावल तो अच्छा लगथे। नहीं है पसंद? ये दुनिया का पहला मिस्टर है, इसको कढ़ी चावल पसंद नहीं संगवारी हो, सूखा सूखा खाथे। कढ़ी बनाओ तेकर सेती दाल नहीं बनाए हो जी, का करबे, कै ठन ला बना डरबे। बासी में बढ़िया लगथे। का है? कढ़ी। बासी में बढ़िया लगथे? अउ भात में अच्छा नहीं लगे? हाँ, कढ़ी चावल तो पूरा दुनिया में वर्ल्ड बेस्ट क्वालिटी के खाना में गिनती आथे, मालूम? टमाटर के चटनी पीसे वाले ना बढ़िया लगथे। अच्छा, हाँ। हमार मिस्टर है ना जी। ऐसे कढ़ी चावल स्पेशल मोला बहुत पसंद है भाई, कढ़ी चावल मोर फेवरेट है, छत्तीसगढ़िया स्टाइल के कढ़ी चावल। अरे उरीद दाल के पकौड़ी, ऊपर से प्याज, का ही बताओ स्वाद में है, मजा आ गया खा के। कढ़ी चावल। लेड़गा बरी, कांदा भाजी। प्याज। आज के वीडियो अच्छा लगिस होही, लाइक शेयर कमेंट कर दू। चैनल में नवा हो, सब्सक्राइब कर लू। इंस्टाग्राम, फेसबुक में भी फॉलो कर लेना। मिलूँ अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय, बाय।